जे तू भी छोड़ के जाणा चाहवै ना, तो तू जा सकै है। इब तो भाई भाभियां गेल्यां मैं तन्नै छोड़ का गम भी सहन कर लूंगी। मंजू, मंजू, मंजू। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। अरे बेईमान, माड़ी मोटी शर्म सै तेरी आंख्यां में? जै पीसे इतने प्यारे थे, किते कोठा पै जाके बैठ जांदी। के बताऊं स्याणी, मेरा तो करम दो लाठी आगे चालै है। नुकसान पै नुकसान, नुकसान पै नुकसान। नू नी समझ म्ह आरी, यो कर्जा कुकर पाटेगा। कोई बात नहीं, चिंता ना करै। माणसां में सुख शांति हो, कर्जे कर्जे तो न्यू पाटते रहा करै। घणी टेंशन ना लिया कर तू, देखी जाएगी, राम भरोसे गाड़ी अपनी आप चलाओगा, जुकर बीच नै चलाणी है। काल में लिकड़ना मुश्किल हो रहा है। जणा जणा पै उधार ले रखे हैं पीसे। फिर दे देंगे, जणा जणा पै ले रखे हैं तो के आपां खा के मरांगे किसे के? इब करम साथ कोनी दे रहा अपणा, ज्यां तै आपां पाछे जाण लाग रहे हां। काम तो करां हां, घरां तो कोनी बैठे आपां ठाली। काम करे का के सहारा लागै है, यो ऊपरला भी तो गैल पड़ रहा है, सारी फसल बर्बाद होगी। स्याणा, जै सारे सुख सुख आए जावें जिंदगी में, तो फिर इस भगवान नै कौण याद करेगा? अर ये तो टोटे नफे चलदे होया करें, कुआं घणा कुआं थोड़ा। मैं तो इस ऊपरले नै याद राखूं हूँ 24 घंटे। यो ही तो मेरे गेल्यां हाथ धो के पाछे पड़ लिया। तू तो बोळा हो रह्या सै। ये तो कष्टी के दिन सब में आवें हैं, किसे में अगेते आ जा, किसे में पछेते। ओहो, आज किसे सवेरे सवेरे बैठ गए दोनों जणे? मंजू। भाई, मैं कॉलेज में जाऊँ और मन्नै वार होवै है, मन्नै 100 एक रुपये चाहिए थे। आए, फिर के बात होगी लाडोले? तेरा भाई परे। ले तू 200 पकड़ बेबे। भाई, इतने रुपया का मैं के करूंगी? और मन्नै तो 100 रुपये चाहिए। वो है ना, कई दिन हो लिए, प्रिया पै लिए थे मन्नै, और उसके देणे हैं। मंजू, ले बेबे, ले, जे बाहर जा है, करया के जरूरत पड़ जाया करै। बस लिकड़ जा, ऑटो ती देणे पड़ जावें। भूख भाख लागे तो ले खा लिए किमे ना 10-20 की चीज। भाभी, किसी बात कर रही है? मन्नै अपणे घर के हालात का अच्छी ढाळा बेरा है। अर रही खाण पीण की बात, तो भाभी मन्नै रोटी बणा के अर अपणी ले ली, बैग में घाल ली मन्नै। मंजू, चिंता ना करै बेबे, काम तो जुकर चालेंगे, न्यूए चालेंगे, देखी जाएगी। तू घणी घाल ना पाया कर, तेरा भाई रह्या चिंता करण नै। तो भाई, तू भी चिंता ना करया कर, मन्नै बेरा है, ये दुख सुख के दिन एक ना एक दिन आए जां इंसान में। पर भाई, जो हांस के टोटा नै खे ज्या नी, उस बरगा माणस नी। अर मैं तो भगवान आगे दिन रात हाथ जोड़े जाऊं कि मेरे बरगे भाई भाभी सब नै दियो। बोळी नणंद, तू टेंशन ना लेवै, तू पढ़ लिया कर। कोई बात ना। हम रहे तेरे ऊपर। मैं न्यू कहूं थी, और तो सारा काम मैंने कर दिया है, वो दूध ताता धरणा रह रहा है, दूध नै गरम कर दिए बस तू। ठीक सै, तौळी चली जा। हाँ। बस निकल जाएगी तेरी। ठीक सै भाभी, हैं? ठीक। ठीक है भाई। ठीक है बेबे। वो रिश्तेदार पै पीसे आ रहे थे, वो भी तो देणे हैं। हाँ। के बात है? जवाब कोनी के? थोड़े से दिन और रुक जाओ, कर दूंगा मैं आपका प्रबंध। कितने एक दिन रुक जा? तड़के बैठे हो तमाशकी करण दोनों जणे। मेरे रुपये नहीं जुटा सकता के? तू चाहवे के है? 20 तारीख का करार था, चार दिन ऊपर जा लिए हैं, भूल जाऊं के उन रुपयां नै मैं? ताऊ, बोलण सीख ले एक तो। के कहो हो? अपणा घर में मियाँ बीवी बैठ के अपणी सुख दुख की भी नहीं बतला सकते। मियाँ बीवी बैठे हैं, सिर्फ हांस के मान खातर बैठे हैं के वो? जिस घर में मर्द तै फालतू औरत की चालती हो, उस घर में मैं थूकणा भी पसंद नहीं करता। अर तू के सोचे है, तेरे न्योते पै आया हूँ? दे राखे हैं पैसे, हलक में हाथ घाल कर काढणा जाणू सूं। अक्सर आया हूँ, काढ मेरे पैसे। या तो बोली है जी, किमे भी हो बकदे है, इतनी बेरा कोनी, मैं दे दूंगा पीसे। ना देवेगा तो किसने बतावेगा? के सोचे है, पैसे मार जाएगा? बनवारी के रपिये खा के लुकण खातर माणस के पंजा तले धरती छोटी पड़ जाया करे। या बात तने बेरा है? अरे नहीं बेरा तो साबित कर दूंगा, नहीं तो दो दिन के भीतर भीतर मेरा सारा रुपया लेकर मेरे घर नै आ जाइए, मैं नहीं आऊंगा। तन्नै आणा है। किसी बात करो जी, दो दिन में तो मैं कित तै ल्याऊंगा? मन्नै साल एक भर का और टेम दे दो, मैं पाई पाई चुकाऊंगा आपकी। टोटे नै घणा भी चढ़ा राख्या हूँ। हे रे, या बात कर्जा लेवण तै पहला सोचणी चाहिए थी। अर मन्नै ठेका नहीं ले राख्या तेरा अर तेरे टोटे का। न्यू रुपयां नै भूल के अर तेरे जिसे नंगड़ां नै बनवारी गोद लेण लाग जा के? ताऊ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इतना ऊंचा ना बोले, पड़ोसी सुणे हैं, म्हारे भी थोड़ी बहुत इज्जत सै। अर दे दे हमने थोड़े ही दिन का टेम, कर देंगे हम तेरे रुपये। कितना टाइम चाहिए तमने? साल भर बताऊं तो था आपने। ठीक सै, तेरी बीरबानी नै देख के तन्नै एक साल का टाइम देण लाग रहा हूँ। क्योंकि जिसा भी हूँ मैं, लेकिन औरतां की खातर मेरे दिल में फिर भी एक नरम कूणा है। नहीं तो तू माणस कती नरमी बरतण का नहीं सै। एक साल में पैसा दे दिए, बाकी भी इस घर में आणा जाणा लगा रहेगा। देख ले स्याणी, टोटा के करवा दे है। जै आज मेरी गोज में पीसे होंदे ना, इसके मुंह पर मारूं। छोड़ आऊंगा तन्नै मैं। ना, याड़े तै है ना, म्हारे गाम की ऑटो जावे है, मैं उसमें बैठ के चली जाऊंगी, रोक दे। मैं छोड़ आऊंगा मंजू तन्नै। ना, मान्या कर तू, रोक दे बस। देख, तेरी जिद की वजह तै मैं याड़े तक आ गई, इब मैं आगे चली जाऊंगी अपने आप। इतना क्यों डरया करे तू? मेरे या बात समझ में नहीं आ रही। मैं डरती कोन्या हरीश, तन्नै तो बेरा है, गाम का काम है, और खामखां किसे ने देख लिया नी, और मेरे भाई तै कुछ कह दी, तो मेरे भाई की इज्जत पे बात ना आ जा, बस और कुछ बात ना है। मंजू, तेरे नाम के गेल मेरा नाम जुड़ रहा है, अर तेरे भाई की इज्जत खराब होगी, या बात मैं होण दूंगा? कुकर सोच ली तन्नै या बात? तेरे गेल मैं टाइम पास ना करदा, ब्याह करूंगा तेरे गेल। हाँ, तो इस बात का तो मन्नै बेरा है कि तू मेरे तै ब्याह करेगा, लेकिन उससे पहला कुछ लाज शर्म भी होया करे, और वा तू रखण दे तो और भी अच्छी बात सै। भाई, तेरे पै तो है ना कुछ ज्यादा ही लिहाज शर्म सै। एक बात बता, मैं देश के छोरयां की ढब्बणां नै देखूं हूँ, खूब शॉपिंग करवा के ल्यावे हैं, नए नए गिफ्ट देवे हैं, हर दिन फिल्म दिखा के ल्यावे हैं, पिज्जे बर्गर खुआवे, पर तू बेरा ना किस माटी की बण रही है। तन्नै आज लग 5 रुपया भी खर्चा नहीं करवा लिया मेरे पे। तो फिर खर्चा ही करवाए तै प्यार होया करे के? देख हरीश, आदमी नै अपनी औकात कदे नहीं भूलनी चाहिए। और मन्नै बेरा है कि मन्नै किस हद तक रहना चाहिए। प्यार करया तो पैसा बाबत थोड़ी ना करया है। तेरे धोरै घणे पैसे हैं तो मन्नै तेरे तै प्यार होया है। ना ना, मन्नै एक रूह तै प्रेम करया है। और मेरा प्यार कति गंगा की ढाल पवित्र है, इसनै न्यूए रहण दे, इसमें कोई लोभ लालच ना बाड़े। ठीक सै मंजू, जै तेरी या बात है ना, तो मैं भी तेरे तै आज एक वादा करूँ हूँ, जब तक इस शरीर में जान है ना और इस सीना में दिल है, यो सिर्फ तेरी खातर धड़केगा। जिन तू नहीं रहोगी ना, यो दिल धड़कना छोड़ देगा। पागल हो रहा है के? किसी बात करे है? क्यों ना रहूंगी मैं? अरे वो तो सात जन्म ताईं इकट्ठे रहने की कसम खाई है आपां ने, ये कसम न्यू थोड़ी ना टूटेंगी, जुकर तू चाहवे है। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना। लाग रहा है बेटा पढ़ाई का? हाँ बाबू। ठीक सै, शाबाश, बढ़िया है। भीतर बैठ के पढ़ ले। आड़े भी ठीक था बाबू, लाइट थी। बेटा, आड़े तू बाहर बैठे है, हवा चलण लाग रही, गेट न्यू खुला छोड़ रखा है तने। कोई बात ना, मैं एक बात कहूँ था। के बात सै, बता? देख, जो यो तम करण लाग रहे, यो मेरी नजर में ठीक कोन्या। के नजर में ठीक कोन्या भाई? के कर दिया मन्ने इसा? जिस ताहीं पीसे दो हो, फिर बाद में उनके जाकर रैपटे मारो हो, आच्छा भूंडा उनने बोलो हो, घर तै काढण की धमकी दो हो। बाबू देख, उस परमात्मा के जी देणा है, ये बात ठीक कोन्या। बाप मैं सूं तेरा, मेरा बाप तू बनण की कोशिश मत करे। तेरा काम है सिर्फ पढ़ाई में ध्यान देणा, अपनी किताबां तै बाहर मत लिकड़े। दुनियादारी ने मैं जाणू सूं, पैसा मन्ने दे रखा है अर तो लेणा भी आवे है मन्ने। हाँ बाबू, मन्ने बेरा है इस बात का, अक आपने पीसा लेणा भी आवे है। अर रही बात पढ़ाई की, तो पढ़ाई में एक सब्जेक्ट आवे सामाजिक विज्ञान, जिसने म्हारे मास्टर आच्छी ढाला बतावे हैं अक बेटा, समाज में रहते आणा समाज का ज्ञान कितना जरूरी है, कौन सी बात आच्छी है, कौन सी बात माड़ी है। तू ही मन्ने ज्ञान देगा के? मेरी गलती है के तन्ने पढ़ाण लिखाण लाग रहा हूँ? मैं न्यू चाहूँ कि मेरे धंधे में तू ना पड़े, पढ़ लिख के मैं अफसर लाग जा, या मेरी गलती है के? अर जब मन्ने बेरा होता यो मेरा तेरे ऊपर खर्च करया होड़ पैसा न्यू पाणी में बहाया जागा, अर एक दिन तू मेरे ऊपर ज्ञानी ध्यानी बनकर मेरे चक्षु खोलण लाग जागा, यां ने रुपया लाऊं मैं? बाबू, देख, सही बात तो न्यू कहा करे, चाहे छोटा कह दो, चाहे बड़ा कह दो, वो तो मान लेनी चाहिए। ये मेरी नजर में या बात तो ठीक है। चुप हो जा। किसे ने ना सताओ। चुप हो जा, मैं अपना काम करूँ हूँ, यो धंधा है मेरा। अर अपने धंधे ने मैं भगवान की तरियां पूजू हूँ। अर जिस काम करे तै रिजक आवे है ना, दो टाइम के टूक खा है, उस काम के प्रति वफादारी दिखाणा मेरा फर्ज बने है। नहीं तो मेरा काम धंधा मेरे तै रूस गया ना, अर तो कितने नए पट्ठे बा के चालेगा तू। रोज रोज के नए शैम्पू, बढ़िया बढ़िया लत्ते कपड़े, ये नए नए जूते, कित तै आवे हैं ये? ठीक। बाहर लिकड़ के देखेगा ना, तन्ने न्यू बेरा पटेगा। चोट के ऊपर कोई, कटी आंगली के ऊपर कोई थूकता अर मूतता भी कोन्या बिना पैसा। ठीक सै बाबू, मेरे कपड़े लत्ते तो आपने भारी लागण लाग गए होंगे, अर आप जो पहरो इस उम्र में, आपने जींस की पैंट, हाथ में घड़ी, ये गुच्ची की टी शर्ट शोभा देवे है? कुर्ता पजामा पहरा करे होड़ आदमी। क्यों, के बात होगी? के बुराई सै मेरे पहरावे में? बुराई है, बुराई है, अच्छाई भी के है। तू अपने आप ने घणा गाभरू मान रहा के? तेरे कैसे दोयां की फिरकी मैं आज के दिन ले दूं। दिल मेरा आज भी बचपन सै, उम्र बेशक 55 सै। अर के मान रहा है तू अपने आप ने? पुराने खाए पिए माणस सां, पहलवानी म्हारे खून में दौड़े है। बूढ़ा जब ताईं मानूंगा नहीं अपने आप ने, बूढ़ा मन्ने कह कौन साला देगा? गलती होगी पापा, गलती होगी। बोल बाला ठा ले जा तेरे किताब कापियां ने। मन्ने समझावण चाल्या है, चार कागज काले कर दिए तो इसका मतलब न्यू थोड़ी ना है मेरे सिर के ऊपर के मूतेगा। चाय की घूंट लिया। आज डिग ले बे। आऊं हूँ, बटन भी कोनी बेड़न देंदा। देखिए। भाई, पुरानी। ये तेरी भाभी के घरां जाके आवां, कल बताई तो थी तेरे आगे। ओहो भाई, मेरे भी याद ए कोन्या रही। अर वारे कर दी थमने तो, काम तो मैं ना कर लियो। और बता भाभी, थोड़ी बखत ते लिकड़ जाते। मंजू, वार तो होणी ए थी, मन्ने सारा काम कर दिया अर रात लागेगी ओड़े। न्यू करिए, तू अपनी कुंडी है ना मेन गेट की, दाऊ बंद कर लिए अर फोन धर लिए धोरे। कोई बात हो जाए तो तेरे भाई धोरे फोन कर दिए जब भी। कोई बात ना भाभी, याड़े की चिंता ना करो तम। अर वो भाई, ताई तै कह जी, ताई सो ज्यागी मेरे धोरे। ये संदीप की बहू सोगी, कह रखी उस आगे। फिर क्यां की सोच कर रहे हो खामखा ने? सोच तो न्यू कर रहे हाँ मंजू, स्याणी हो रही सै। अर चिंता तो सही हमने तेरी। इसी कोई बात ना है। अर वा सोवेगी ना मेरी भाभी मेरे धोरे, अर थम आराम तै फेट कै न्हाइयो, तड़कै सांझ ती उल्टे आ लियो। नणद, न्यू करिए, टाइम घणा गलत आ रहा है, तड़के भी माड़ी अपणा दिन धोळा हो जाए ना, जिब उठ लिए। टाइम गलत आ रहा है, तेरी नणद गलत ना है। ठीक सै, कोई भी इसा काम ना करूं जिसतै मेरे भाई नै नीचा देखणा पड़े समाज में। ना। इस बात का तो मंजू मन्नै बेरा है। ठीक सै। भाई तू सही है, पर फिर हम तो फिर भी न्यू सोचां बाळक सै, समझा देवां। कोई बात ना भाभी, थम याडे की टेंशन ना करो कती भी, अर बेफिक्र होकर जाओ। अरे भाई, क्या में जाओगा? बस में जाओ भाई, बस में जाण का टाइम है। संदीप का मोटरसाइकिल पूछ रख्या है। अच्छा। हाँ। न्यू करिए। हाँ। तेरे पे जो सा बणै ना काम, वो कर लिए, बाकी मैं आके कर लूंगी। बस, बस। काल ना आइए। इब सारी आड़े ही समझा के जाओगी के मन्नै? इब कित्ते ना जाती मैं, कदे न्यू सोचदी हो सारा आड़े ही शिकायत दूं तन्नै। ना। न्यू करो, वार ना करो, जाडा होण लाग रहा है। अर भाई, आराम तै जाइए। अर देखिए, म्हारे पाछे जा, पाछे जा, किसी की सुथरी ढाल रहवेगी। ठीक सै, तो मैं हारा लाऊं थी। ठीक सै बेटा। पाणी धरूं। ठीक है। बर्तन बर्तन धुल जाएंगे। ठीक है भाभी, आराम से जाइयो। बाय। हाँ, कद मिलणा है? अरे तू टेम देख, उसे टेम तेरा यार पावैगा टेम पे। अच्छा, फिर बात करूँ। आज आ रही सै, सुणा दे। अरे मैं तो आ गया भाई। यार छोड़ दे इन चक्करां नै, के सारी हाण छोरी छारियां गेल्यां बात करे जा है, आच्छी बात कोन्या भाई। अरे तन्नै कोन बेरा, मैं छोटा इन्वेस्टमेंट करया करूँ छोरियां में, अर उसतै प्रॉफिट ले ल्यां। हाँ, इब देख, मेरी सेटिंग नै नया फोन दिवा है, 1.55 कीमत है इसकी। एक बात बताऊं तन्नै, तन्नै इब आच्छा लाग्गै है, अर जिस दिन ये तेरे मुँह को लिकड़ेंगे ना, उस दिन पछतावैगा दीपक। तू तो बोळी बात करै है, अर तू के लाग रहा है उसकै गेल्यां? उसी को खर्चा करया कर ऊपर आस्ती। भाई, प्यार प्रेम कोई व्यापार कोनी कि अगली मेरे पर खर्चा करे या मैं उस पर करूं, निस्वार्थ भाव तै करे ना, वो है प्रेम। अर मेरे हिसाब तै तन्नै आज तक किसे गेल्यां करया नहीं। प्रेम, प्रेम किस चिड़िया नाम है? ये उन टेमां पै होया करदे, लैला मजनू होया करदे, हीर रांझा होया करदे। आज की जनरेशन कौन सी है, वा तो देख तू। प्रेम नाम की कोई चिड़िया कोन्या आज के दिन है। अरे बावली बूच, प्यार तो आज भी वोए है, पर प्यार करण आळे लोग बदल रहे हैं। तेरे बरगे मतलबी लोगां नै प्यार की परिभाषा बदल दी। ये बात नै समझ दीपक, आज नहीं मानता, दो दिन पाछै मानेगा। सच्चाई सच्चाई होवै है, अर धोखा धोखा ए होवै है। चल हरीश, तेरी एक मिनट खातर मैं बात मान भी लूँ, सच्चा प्यार होवै है, लेकिन तन्नै सोची कदे, जितने भी सच्चे प्यार होए हैं, उननै कदे उनकी मोहब्बत मिली है? लग गया ना फिर व्यापारी वाली बात करने। मोहब्बत मिलण की चीज ना होया करै भाई, रूह तै होया करै अर महसूस करी जाया करै। ये कोई सौदा थोड़ी है कि हम किसी नै प्यार करांगे तो हमनै भी प्यार मिलेगा। या बात ना देखे, प्यार जिसनै करणा है ना, वो करेगा भाई। देख हरीश, तेरे आला प्यार मेरे पै तो हो कोन, लेकिन हाँ, तेरी सोच नै देखी, आज मैं एक ए दुआ करूँगा ऊपर आळे तै, अक तन्नै तेरा प्यार जरूर मिले। भाई, नसीब की बात है। के बात है? एक फोन आ गया भाई, जाऊँ दीपक, इब तो मैं फेर आऊँगा भाई धोरै, आया तो कोई काम था। आहो बेरा मन्नै फोन किसका आ गया, भाइयां नै छोड़ के जावैगा। मंजू ए, मंजू। हाँ भाई। एक बार साइड तै चाल बे मेरे गेल। कित चालूं भाई, इतनी रात नै, अर मेरे भाई भाभी भी कोन्या घरां, क्या हो गया? ए, उन्हें धोरै लेके चालूं हूँ। उन्हें धोरै? हाँ, तो एक बार चाल मेरे गेल, साइड तै चाल। बात भी हुई होगी किमे? ए, उनका एक्सीडेंट हो गया बे। एक्सीडेंट? हाँ। भाई, क्या हुआ? एक बार संभालांगे चाल के, एक बार आ जा बे। भाई। हरीश, बेटा, तम दोनों बैठे हो, मन्नै तम न्यू बता दो, तमनै मेरे इस पहरावे तै के दिक्कत सै? ना बाबू, मन्नै तो कोई दिक्कत ना, किसनै कही है? यो कहण लाग रहा है, यो बाबूजी न्यू कह है, अक तू क्यूँ ये पैंट पहरया करे, क्यूँ या घड़ी बांध्या करे, क्यूँ चश्मे लाया करे, भाई इसनै कौण समझा ले? बाबू, यो देसी से विचारां का आदमी सै, उड़ै ताऊ और धोरै होक्के पाड़े जा सै बैठ्या बैठ्या। उन्हें की समझ जान हो रहा है इसका, दिखदा कोनी कुकर बांध रहा मंडासा, बता। मेरे तै 2 साल छोटा सै, बता, लक्षण देख ले, बता इसके। इसतै बड्डा दिखे है। अरे यो के बांध रहा है सिर के ऊपर ही गमछे नै? 60-65 साल के माणस बांध्या करे न्यू। अर तू ये मंडासे मार कर गाल में चलण लाग रहा, क्यों खामखा मेरी बेइज्जती करा राखी है। पढ़ा लिखा बालक फूहड़ां की तरियां रहण लाग रहा। तो पढ़ाई लिखाई म्हारे संस्कारां के बीच में ना आंती बाबू। देख लिया भाई, यो बतावैगा मन्नै के होया करै संस्कार? मैं क्यों संस्कार सिखाऊंगा बाबू, मैं तो हक की बात करूं हूँ, जो थारै हजम ना होती। तू हक की बात करण लाग रह्या, कदे फर्ज की बात भी कर लिया करै, कदे जिम्मेदार बण के दिखावै है, कदे न्यू बूझी है, बाबू किस्ती के दे राख्या है, किस पै कितना ब्याज लेणा है, कड़ै कुण सा प्लाट लिया सै, आज ताईं बूझी है तन्नै किमे? बाबू, क्यों गेल पड़ रह्या संजय के? मैं रहा इन कामां खातर, इसनै टेंशन फ्री रहण दे इब्बे तू। Tension free? तन्नै भी तो चिंता सै। यो क्यों ना चिंता करता? कद ताईं इसनै बैठे नै खुआऊंगा मैं, तड़के नै मेरै किमे हो गया, अरे कुण संभालेगा इसनै? इसनै तो न्यू भी कोन्या बेरा म्हारा कित कित के के पड़्या है। इतनी आगे क्यों सोचै सै बाबू? खूब दाऊं हट्टा कट्टा तू सै, अर फेर मैं रहा इसतै बड्डा, बता आप संभाल लेंगे ना, इतनी टेंशन लिया कर। भाई, माणस का बेरा है, 2 सेकंड का कोन्या बेरा। तड़के नै मेरै किमे हो जा, भगवान ना करै भाई, थारे दोनों में तै कोई सै, क्यों मेरे मुंह तै भूंडी कहवा हो? अरे इसनै समझा क्यों ना देता तू, मन्नै पट्टी पढ़ावण लाग रह्या। भाई, मेरे कान्ही न्यू मत लखाओ मारणे झोट्टे की तरियां। तेरे ती समझा दिया है मन्नै कई बै, कह दे लाइन पै आ जा, नहीं तो बेदखल कर दिया ना, तन्नै सब किमे पीळा पीळा दिखेगा। बाबू, एक बात कहूँ, या बेदखल करण की धमकी बेशक मत देवै, मन्नै तेरी किसे चीज तै कोई मतलब कोनी, ठीक सै? अर समझण की जरूरत बाबू मन्नै नहीं, तन्नै है। हाँ, जाणू सूं, असल में एहसान फरामोश है, नाशुकरा हो रह्या है तू, जो कि तन्नै सब कुछ थाली में परोस्या होड़, बिना किमे करे छा गया। सारी मेहनत मन्नै करी, अर तेरे आगे न्यू का न्यू आ गया। ज्यां तै तन्नै कदर कोन्या, उन तै बूझ के देख, जो टेशनां के ऊपर भीख मांगण लाग रहे हैं, रिक्शा चलावण लाग रहे हैं, दो दो टाइम के टुक्कां के मोहताज हो रहे हैं। बाबू, क्यों बात का बतंगड़ बणा राख्या सै? कर दे इस बात नै खत्म। संजय, एक बात सै भाई, तू भी उल्टे जवाब देण तै नहीं हटदा, बता। बाबू कहे तू मान ले, मानता भी कोन्या भाई, मान लिया कर माड़ी मोटी। मेरी जिंदगी का तो एक नियम है भाई, साची बात मैं कहूंगा, उल्टा कोनी हटूं, चाहे स्यामी मेरा बाप हो, चाहे दुनिया का कोई भी आदमी। इसा तू के सच्चाई का देवता हो गया, अंतर्यामी है, परमात्मा खुदा हो गया के तू? ना बापू। फिर तन्नै बेरा है दुनियादारी क्यूकर चाल्या करै? एक सच के रास्ते पर चालणिया मामूली सा इंसान हूँ। अरे कुत्ते मूतै सच के ऊपर और ईमानदारी के ऊपर है। ओ बाबू। हाँ, तू ईमानदारी का नाम लेके और सारे आली परचून की दुकान पर तै आधा किलो बेसन लिया और जाकर उसनै न्यू कह दे उधार में दे दे, ईमानदारी मेरी आंख्यां में देख ले, जा दिखा दिए, दे देगा तेरे ती किमे? थूक के भी कोन्या हाथ पै बिना पैसे, बाहर लिकड़ के देख गेट तै। क्यों बीपी हाई कर रह्या सै बाबू, रहण दे नै। जा तू उड़ै जा, मेरा काका कन जा, उड़ै जानकी के था हिसाब किताब मिलवा ले अपणा। मन्नै सच का बेरा है, फलाणे का बेरा सै। एक बात सै भाई, सै तो मूर्ख ए संजय तू। एक बात बता भाई। यार, बाप के स्यामी न्यू कौन जवाब दिया करै? तन्नै कह्या था तो हाँ भर ले तू। झूठी बात की हाँ भरी कोन्या जा रही। अरे, इसमें के झूठ साच लाग रही सै, बता। अरे, एक बात बता, चंडीगढ़ में कोनी हम, गाम में रहवां हैं। क्यूकर फैशन करके चाल रहा है, 16 साल का है। अरे, जिसके दो दो बेटे इतने बड़े बड़े हो रहे हों बराबर के, उस बाप नै न्यू चालणा चाहिए, हैं? अर जिनके माँ भी कोन्या। अरे मूर्ख आली बात करण लाग रह्या तू, पढ़्या लिख्या हो के अनपढ़ गवार आली बात करै सै तू। यार, शौक सै बाबू नै बता, भूंडा थोड़ी लागै सै, सुरड़ा नहीं रहंदा और नहीं बता। कई कई बूढ़े देखे कोन तू, 10 दिन तक कुर्ते कोन धोवैं बता। सारै बैठण जी कोनी करै। इब अगला ओढ़ै पहरै सै, कमावै क्या खातर है भाई, अपने शौक पूरे नहीं करेगा तो। लोगां की मजबूरी का फायदा ठाणे का भी शौक सै, हैं? भाई की या मतलब क्लबां में जाणे का भी शौक सै। मेरे धोरै सारी बात ओ भाई, बंद कर दे तू तो। बाबू ठीक के कह सै, तू तो किमे घणा एडवांस स्याणा हो गया। चलो भाई। तन्नै कद लिया भाई क्लब में, तो बेफालतू की बात करण लाग रह्या। जिस दिन तन्नै ये लोग बहकावैं हैं ना, ये घर का नाश करवा देंगे, ना मान्या कर संजय इनकी तू। ठीक सै भाई, कोना मानता। बाकी मैं लोगां की सुण के ना कहता, अपणी आंख्यां देखी कहूँ। अरे सुणी होड़ी बात सै, सुण तू यार ना वो करया कर, मैं बैठ्या जी भी यार, हूँ नाराज हो जाया छोटी छोटी बातां पे। मंजू, तू चिंता ना करे, मैं तेरे साथ हूँ, हर तेरा दुख समझ सकूँ हूँ। कोई कोना समझ सकता मेरा दुख, उस भगवान नै कोना समझा। माँ की कमी कदे भाभी नै महसूस नहीं होण दी, कदे भाई नै बाप की कमी महसूस नहीं होण दी। अर एक फर्ज निभाए, एक बार मुंह में तै चीज काढ़ी तो मेरे ताईं कदे नदीदी नहीं राखण दी मैं। इब नू बता नै, के कसूर था मेरा जो इतने भूंडे लेख लिख दिए उस परमात्मा ने? अरे हरीश, मेरी बात सुण, कसूर किसे का किमे कोनी, सब समय का खेल है। पर मैं रहा तेरे गेल। समय मेरे खातर क्यों है? किसा चक्कर चढ़ा रहा है उस समय। के बुरी करी है मन्ने किसे की? और मैं तो तन्ने भी कहूँ हरीश, जे तू भी छोड़ के जाणा चाहवे ना, तो तू जा सके है। इब तो भाई भाभी गेल्यां मैं तन्ने छोड़ का गम भी सहन कर लूंगी। पागल बात ना करे मंजू, मन्ने बहुत घणे वादे कर राखे हैं, अर तन्ने सोच भी क्यूकर ली तेरे बिना मैं जी सकूं हूँ? वादे टूट भी तो सके है ना। वादे कोन टूटे, तू सुन, तू ना मन्ने बस आज का टेम दे, मैं है ना काल तन्ने ब्याह करके अपणा घरां लेके जाऊंगा। ना टेंशन ले तू किसे बात की। मन्ने तेरे तै कुछ ना चाहिए। कदे तू इब सहानुभूति न्यू दिखावे मेरे सिर पर तै मेरे माँ बाप का साया उठ गया। भाई भाभी ना थे वे, मेरे माँ बाप थे। तो हाथ जोड़ के कहूँ, मेरे धोरै कुछ ना है, कुछ भी ना है, मेरा संसार लुट गया। मंजू, मन्ने तू चाहिए है और कुछ ना चाहिए मन्ने। चल, टेंशन ना ले तू, इब तेरे तै कह दी, तू मन्ने काल का टाइम दे, मैं तन्ने ब्याह करके ले जाऊंगा अपणे घरां। आजा। मंजू, रोवे क्यां तै है? जो होणा था सो हो गया। रोवे मन्या, मैं हूं ना, चिंता मत ना करे, तू अकेली कोन्या। क्यों घबरा रही है? आप चले जाओ याड़े तै। कित चला जा मैं? अपणा कर्जा छोड़ दूं के? हैं? भूल गई? तेरा भाई ये घेर के पेपरां के ऊपर गूठा ला के जा रहा है। तो फिर दिए जांगे पैसे भी। न्यू क्यूकर दिए जांगे? ले रही है पैसे? एक भी आना कोन्या तेरे धोरै। मैं काम करूंगी, मैं बहुत पढ़ा रखी मेरे भाई ने। कुछ करण की जरूरत नहीं तन्ने। मेरे कान्या देख, मेरे कान्या देख, कुछ करण की जरूरत नहीं है तन्ने। सारा कर्जा माफ है तेरा, यो घेर भी नहीं लूंगा मैं। लेकिन उसकी खातर तन्ने मेरी बात माननी पड़ेगी, तन्ने मेरी गेल चालना पड़ेगा। मैं किते कोनी जाऊँ, छोड़ दो मन्ने। क्यों? के कर लेगी तू? के कर लेगी? पुलिस, पुलिस ने बुलाऊंगी मैं। पुलिस ने बुलाओगी? मन्ने तो पुलिस की धमकी देण लाग रही है। जाणे है आज के दिन, आज के दिन पुलिस सिर्फ अमीर आदमी की है। अरे अमीर कौन है? मैं हूँ। तेरे धोरै के है? एफआईआर कटा देगी। तेरे धोरै पहली तारीख पर जाकर वकील ती देण खातर पैसे सै? सै तेरे धोरै एक भी पैसा आज के दिन? मेरे धोरै पैसे बेशक ना हो, पर मेरे धोरै जमीर है, जो कि मैं जमीर का सौदा कत्ती भी ना करूं। जमीर का सौदा यो तो तन्ने करणा पड़ेगा, क्योंकि बनवारी ने ना सुणन की आदत नहीं है। चले जाओ याड़े तै, इस तै पहले के मैं चिल्ला के शोर मचा के आड़े सारे गाम ने इकट्ठा कर लूं। चिल्लाओगी, शोर मचाओगी, कौन सुनेगा तेरी फरियाद? सारी दुनिया ने कह दे तो मैं इकट्ठी कर दूं। सारे न्यू कहेंगे, अक बनवारी जितना शरीफ आदमी, इसने अकेला अपने घर ने बुलाया और उसके ऊपर इज्जत का लांछन लाके और उससे पैसे हथियाणा चाहो थी, अपना कर्जा माफ कराना चाहो थी। और तू क्या चाहो है? तेरा भाई मर गया और मरे मरे पाछे उसके ऊपर, उसके नाम के ऊपर इतना बड़ा काला टिक्का लाग जा, वो मरा मरा भी बदनाम हो जा। बता। मैं आपके हाथ जोड़ूं, चले जाओ याड़े तै, मैं आपका एक एक रुपया दे दूंगी। मन्ने रुपया नहीं चाहिए, हाथ मत जोड़े, सिर्फ मेरी या बात मान ले, मैं तन्ने सारे सुख दे दूंगा, सारी सुविधा दे दूंगा। सुख ना चाहिए आपको। मंजू। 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 के चली गई तू? फोन भी बंद कर रखा है। कदे भी ना जाया करती घर तै, मैं माड़ी तो नहीं सोच ली। मंजू! एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, तेरी मेरी कहानी है। भाई, आड़ै किसा बैठा है? बस भाई, थोड़ा परेशान सा हो रहा था, तो आड़ै बैठ गया। जा यार, तू परेशान ना कर भाई मन्नै। परेशानी की सारी चीजां की दवाई हो, किसे आगै बताओगा जब किमे परेशानी का हल होगा। अरे यार, तू के परेशानी का समाधान करेगा मेरा? किमे तो बता। जिसके धोरै परेशानी का समाधान था, जिस तै उम्मीद थी, वा छोड़ के चली गई। अरे किसका जिक्र कर रहा, किमे बता भी गा? वो घर दिखै के स्यामी तन्नै, उसमें एक मंजू नाम की छोरी रहा करदी। मन्नै सारे को टोह ली, बता सकै सै कित गई है वा? तू कुकर जाणै भाई उसनै? भाई, हम साथ पढ़्या करदे कट्ठे, अर मैं बहुत घणा प्यार करूं उसतै। आज मन्नै लेके जाणी थी वा, हम ब्याह करा रहे एक दूसरा तै। बात सुण, एक गाड़ी आला आया था अर वो गेल्यां लेके गया उसनै। एक जणा मेरै आगै या बात बताण लग रहा था। एक और बात बताऊं, मेरी जहाँ तक सोच है, वो उसकी सहमति के साथ गई है। खुद खुश होके गई उसकै गेल्यां। मैं नहीं मान सकता भाई इस बात नै, मैं नहीं मान सकता। भाई, वा मन्नै भाई कहा करदी, अर जिस भाई नै मेरै आगै या बात बताई है नी, झूठ वो भी नहीं बोल सकता इस बारे में। अरे धोखेबाज, तन्नै सात जन्म निभाण की कसम खाई थी, तन्नै तो एक जन्म में साथ छोड़ दिया मेरा। के सातों जन्म साथ निभाया तन्नै मेरा? या उम्मीद ना थी मंजू, के कमी छोड़ी मन्नै तेरे प्यार में, के कसर रह गई थी जो तू छोड़ के चली गई मन्नै, मंजू। आजा। संजय, बेटा। या कौन है? बेटा, मन्नै इसकी गेल्यां ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? ना बेटा, गलत ना समझिए। गलत भी ना समझूं अर ब्याह कर लिया? बेटा, तू जाणै है ना इसनै, अच्छी तरियां जाणै है। मैं क्यूकर जाणू हूँ? अरे, वो जितेंद्र था ना, जितेंद्र था जिसतै मन्नै पैसे दे रखे थे, वो एक्सीडेंट में वो और उसकी घरआली दोनों मर गए थे। या जितेंद्र की भाण है, इकलौती भाण। इब इसके सर के ऊपर ना कोई माँ बाप पहले नहीं थे, भाई भाभी गए, या मन्नै सहारा दिया बस। मेरे मन में और कोई पाप कोन्या बेटा, समझे है ना? दाऊं ढाळा जाणूं बाबू, तन्नै भी अर तेरी नीत नै भी। के कह था अक मन्नै इसतै सहारा दिया है, सहारा तन्नै इसतै ब्याह करके बढ़ा दिया, तू इसनै अपणी भाण बणा के भी ल्या सकै था, कोई और भी रिश्ता हो सकै था। ब्याह करके यो सहारा देणा ना होता, यो होया करै खुद का स्वार्थ जो तन्नै पूरा करया है। बेटा, तन्नै तो कही थी अक बाबू किसे लाचार अर मजबूर आदमी की मदद करया करै, तो आज मन्नै इसकी मदद करी है। इसके सर के ऊपर कोई भी वाली वारिस कोन्या रहा, मैं इसनै अपणा के अपणे घर नै ले आया। बेटा, बेशक मेरा तरीका गलत हो, लेकिन बेटा, मेरा इरादा गलत नहीं है। ठीक सै, तन्नै जो करी, तन्नै मुबारक हो, पर एक बात दिमाग में राखिए, तन्नै तेरा बेटा खो दिया। बेटा, मन्नै अपनी मर्जी, मेरी एकले की। मन्नै बेटा मत कह। मन्नै इसतै बूझी, सारी बात बताई, जब इसनै हाँ भरी है, मन्नै जब यो कदम ठाया है, मैं। चुप! यो सब आपकी मर्जी तै होया है जी? सै जवाब कोई? सै के? यो ए दिन ना देखणा पड़ै, इस मारे मैं कहा करता अक बाबू, तू बाप सै म्हारा, थोड़ा खाण का ए दे दे। दुनिया तै न्यारी रीत काढ़ी मन्नै। दुनिया का हरेक माँ बाप आपणी औलाद तै अच्छे संस्कार दिया करै, अच्छी बात बताया करै कि बेटा रे, गलत ना चालियो, न्यू ना करियो। लेकिन ये बात बाबू मैं तेरे तै कहा करता, तेरी औलाद होकै यो दिन ना देखणा पड़ै। अर यो देख लिया। अर इब भी तू न्यू चाहवै है अक मैं तन्नै बाप मानूं, तेरी जितनी डांट, फटकार, रैपटे, सब कुछ खाया करता, वो न्यू सहन करता रहूं। ना तो मन्नै तेरे ये कोठी बंगले, गाड़ी घोड़े, ऐश आराम ये चाहिए। ना बाबू, मन्नै तू चाहिए। यो गेरा कांधे पर परणा, ना तू मन्नै जाणता, ना मैं तन्नै जाणता। ठीक सै भाई, जै तेरा यो फैसला है ना, तो ठीक है, लेकिन मैं आज भी मेरी नजरां में गलत नहीं हूँ। बाकी आगे तेरी मर्जी। चल, आड़ै आ जा। चाले की बात सै, खुद गलती करके इंसान फिर भी न्यू कहै अक मैं गलत नहीं सूं। इस तै बत्ती और के कलयुग आवैगा, अक बेटे अपणे बाप का ब्याह देखण लाग रहे। क्या हो गया? क्यों रोवै है? कुछ ना है भाई संजय, तेरा भाई की जिंदगी खराब होगी आज। किमे होया भी होगा? कोई जीने की इच्छा नहीं रही। बात तो बता। के बताणा होता भाई, जिस तै मन्नै इतना प्यार करया, खुद तै भी ज्यादा चाहया, वो मन्नै 1 मिनट में ठुकरा के चली गई। 1% भी नहीं सोची उसने मेरे गैल के बणैगी, के बीतैगी। देख, मैं तेरे तै छोटा जरूर हूँ, पर मेरी बात नै समझने की कोशिश कर। एक इंसान के छोड़ जाणे तै दुनिया खत्म नहीं होती, जीवन खत्म नहीं करया जाया करता, जीणा पड़या करै। हालात तै लड़ना सीख भाई। संजय, जो दो इंसान एक जान बण रहे हो ना, अर उनमें तै एक चल्या जा, फिर बाकी एक भी कोनी बच्या करै भाई। तू कोनी समझै इन बातां नै। अरे, मैं तो तेरी सारी बात समझूं हूँ, क्योंकि तू मेरा बड्डा भाई है। अर समझी तो बाबू नै कोन्या भाई, जो इस उम्र में दूसरा ब्याह कर लिया। के करण लाग रह्या संजय? होश में तो है तू? ठीक कहण लाग रह्या सूं भाई। मैं पहले बहुत घणा परेशान हूँ। परेशान मैं भी हूँ भाई। ये बेहूदी बात ना करै। मेरी बात बिल्कुल साची है। तेरा यकीन ना आंता, भीतर कमरे में बैठी जाके देख ले। संजय, जो यो मजाक पाया नै, वो जीवन में कदे मेरे गैल बात ना कर लिए। कोन्या करूँ, जा। अरे मेरे बाप की तो शर्म उतर ए गई थी, तन्नै माड़ी मोटी शर्म ना आई के? अरे बेशरम, कम तै कम उम्र का तो लिहाज कर लेंदे। सै कौन तू? अरे बेईमान, माड़ी मोटी शर्म सै तेरी आंख्यां में? जै पीसे इतने प्यारे थे, किते कोठा पै जाके बैठ जांदी। तन्नै मेरा ही घर पाया के, मेरा ही बाप पाया? कड़ै कड़ै नी टोही तू मन्नै। अरे 2 महीना गण, गलत था मैं। अर दीपक मन्नै सही कहा करदा, मन्नै उसकी एक ही नहीं सुनी। सही कहता वो, आज के टेम में कोन्या प्यार रह रह्या, सब धोखे रह रहे हैं। अर वा बात तन्नै साबित कर दी। मंजू! मंजू! मंजू, ये तन्नै के करया? तू छोड़ के चली गई मन्नै। मैं कितना गलत समझ रह्या था तन्नै। तन्नै तो सात जन्मां के साथ निभाण की कसम खाई थी। माफ कर दे तू मंजू मन्नै, माफ कर दे। एक के बुरा भला कह्या मन्नै तेरे ती, बगैर किमे पूछे, बिना तेरी मजबूरी जाणे बहुत कुछ कह दिया मन्नै। मंजू, तू भूल गई होगी, पर मैं ना भूल्या। तेरे बिना जी के के करूंगा मैं? मैंने कसम खाई थी, जब तक जीऊंगा ना, इस सीने में दिल तेरे नाम का धड़केगा। मैं भी कोन्या जीना चाहता ही, कोन्या जीऊं मंजू। उन आँखों का हँसना भी क्या, जिन आँखों में पानी न हो, वो जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी न हो।